जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप मन बने बने हो, हमन बने बने हन। धन्नू ठाकुर सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत हे। तो चलो संगवारी हो, अभी मैं हा शाम के समय हरे, तो भूख लगत हे लइका मन ला, तो मैं हा अभी सो के उठे हूँ। ओकर बाद मुँह कान धो के नाश्ता बनाए बर किचन में पहुँचत हाबो, काबर कि अभी नाश्ता बनाहूँ संगवारी हो, काबर कि सुबह एक बार खा रथे दोपहरिया के, तो एमन ला भूख लगथे बहुत ज़्यादा। तो अभी मैं नाश्ता वास्ता बना देथंव, तैयारी करथंव एमन ला नाश्ता बनाए के। हमर बेटी अभी सोए हावे, जोन म हेल्प देथे ते ह। तो चलो मैं अभी बनावत हूँ, और का बनावत हूँ त देखो। और संगवारी हो, साथ में तुमन ला ये भी दिखावत हूँ कि आंगन में मैं सुखोए हूँ बड़ी, और छत नहीं रहे त कैसे सुखोथे संगवारी हो, तेला देखाव। मैं मतलब छत में छानी में सुखोए हावों, छत नहीं है त छानी में चढ़ के। बहुत अच्छा ट्रिक है संगवारी, जेकर घर छत नहीं रही ते मन ह छानी में सुखो सकथो बड़ी ला। तो देखाव कैसे सुखोए हूँ, तेला दूर से दिखावत हावों। और आप मन ला दिखही पूरा जस्ट फिर कैसे चढ़े रहेन तेला भी देखो। तो संगवारी हो, एला मैं बना रहे हूँ नीचे में, और फिर छानी में चटक के डाल दे हवो। अब पीछे साइड पूरा तालाब है संगवारी हो, और ये साइड देखो घर के नज़ारा, और ये देखो पूरा बड़ी के नज़ारा कैसे सुखत हावे। और संगवारी फिर मैं नीचे उतर चुके हूँ, और बनाने वाला हूँ नाश्ता। और नाश्ता में का का लगे तेला देखो, गाजर, शिमला मिर्चा, सोयाबीन के बड़ी और पत्ता के भाजी। तो संगवारी हो, इस सब चीज़ ला मिक्स कटिंग करके मैं बनाहूँ अभी मोमोज। और मोमोज बर थोड़ा सा फ्राई करे बर लगा दे हूँ गैस में। और एकदम हल्का से, ज़्यादा कुछ नहीं डालना है संगवारी हो, एमे नमक, तेल और लास्ट में मसाला ऐड कर देना है। तो देखो मैं अभी थोड़ा सा ज़्यादा, उतना ज़्यादा वही नहीं करना है संगवारी हो, थोड़ा से भूरा कलर होए ओतके ही ये करना है, तलना है। तो देखो मैं एकर फ्राई करत हवों अभी, और एला पूरा जलाना भी नहीं है, जलावे से एकर स्वाद चले जाही संगवारी हो। तो ज़्यादा नहीं ये करना है, एकदम मतलब फीका फीका ये करना है, सब चीज़ ला ऐड करना है। तो देखो मैं बनावत हूँ, तेकर बाद आप मन ला अउ दिखाहूँ का का बनावत हूँ ते मन ला। और संगवारी हो, ये वीडियो पसंद है लाइक, सब्सक्राइब और शेयर कर दो, और शुरू से आखिरी तक देखो। और जेन जेन ला पसंद रही मोमोज खाए के, तो थोड़ा से एकदम मतलब जैसे मैं बनाता हूँ गाँव तरीका से, वैसे ही बना लो संगवारी हो। तो कम से कम जो खरीदथो तेकर से तो ये होही, मतलब सस्ता भी पड़ही आप मन ला, खरीदे के बाहर के जरूरत ही नहीं है। अपन घर के यूज बनाए हुए चीज हरे है, तो अपन यूज करोगे तो मसाला तैयार हो, खराबी भी नहीं करे, काबर कि अब एला संगवारी हो मैं ह बनाहूँ अभी, ये दे होने वाला है। तो एला मैं बनाहूँ स्टीम वाला, काबर कि तेल वाला नहीं बना सकों संगवारी हो, कि तेल वाला पसंद नहीं है। तो चलो मसाला तैयार हो चुके हे। और ये संगवारी इस साइड बर करत हूँ आटा, आटा सानत हवों। और आटा सानत हूँ तेला देखो कतका सारा सानत हूँ, काबर कि सबके अलग-अलग पसंद रथे संगवारी हो। तो मैं आटा सानत हूँ और फिर देखो ये दे, फिर एकर बाद अउ दिखाहूँ संगवारी हो का का डालहूँ तेला। तो चलो एला छोटे-छोटे में गोला-गोला कर लेथों। और देखो बारीक-बारीक करे हूँ संगवारी हो। और ये मस्त छोटे-छोटे बेले हूँ और सब्जी भी साथ में रखे हूँ और तेल भी रखे हूँ, जो हल्का से तेल लगाए बर लगथे ओकर सेती। तो देखो एकदम ज़्यादा बड़े-बड़े नहीं करना है संगवारी, ओकर शेप ला एकदम छोटे-छोटे देना है। तो चलो मैं ओला दिखात हूँ आप मन ला कैसे करना है तेला। तो देखा वो दे, मैं हाँ ये करत हावों। सब्जी में दे, सब्जी लगाहूँ थोड़ा से, मतलब ज़्यादा नहीं, मतलब जैसे ये होय, ज़्यादा भरहूँ संगवारी हो तो ये टूट फूट जाही, फिर बनही भी नहीं ओकर शेप ह, तेकर सेती। तो मस्त एकदम बारीकी से करना है। और कैसे मोड़त हूँ तेला भी आप मन देखो एकदम। और ओकर शेप ला मैं मढ़ा के दिखाहूँ कैसे टाइप के बने, ज़्यादा समय नहीं लगे संगवारी हो बनाहूँ तेला। देखो एक ठो बन चुके हे और एक ठो अउ दिखा देथों आप मन ला कैसे बनात हूँ तेला। तो आप मन एला देख के जान डरो संगवारी हो, बनाए बर एकदम ज़्यादा, मतलब ज़्यादा ये नहीं हो संगवारी हो, ताम झाम करे के जरूरत ही नहीं है, मतलब एकदम सरल तरीका है। मैं भी सोचों पहले नहीं जानत रहे बनाए बर तो कि बहुत ज़्यादा एमे लगथे करके, लेकिन ऐसे कुछ नहीं लगे, मस्त एकदम सरल तरीका से मोमोज बनथे और ज़्यादा कुछ ये करे के जरूरत ही नहीं है। एला मस्त घर में बनाओ और मस्त पेट भर के खाओ, ऐसे वाला है संगवारी हो। तो देखो मैं मोर बेटी बेटा मन बर बनावत हूँ मोमोज। और चलो फिर एदे बहुत सारा ऐसे बनावत हूँ संगवारी हो, फिर बन के तैयार हो चुके। और ये है संगवारी हो, ये हरे मोर बेटा बर, काबर कि अंडा तो खाए नहीं संगवारी हो। ये पहले देखो संगवारी हो, एदे मोमोज बन के तैयार होए हे पूरा बहुत सारा। अउ ये हरे अंडा रोल बनाथे वैसे टाइप के मैं शेप करत हूँ, ताकि ओमे सॉस अउ का बोलथे सब्जी जो बनाए हूँ अभी तेला डालही अउ रोल करही, ओकर बाद ओला खाही। काबर कि अंडा नहीं खाए संगवारी हो मोर बेटा ह, तो थोड़ा सा मैं ओला वैसे टाइप के हे कर दे हूँ। तो तेल में थोड़ा से हल्का से तेल लगा के ओला मस्त गरम करहूँ, मतलब थोड़ा भूरा होते लाहूँ। ओकर बाद ओला रोल करही संगवारी हो, एदे सब्जी लगाही और सॉस मिला के तेला लगाही। तो चलो फिर, और मैं सॉस खोजत हँव संगवारी हो, बट नहीं है, खतम हो गया, मोला पता ही नहीं रहिस। तो टमाटर सॉस नहीं दिखत हे। तेकर बाद मोला याद आइस कि खतम हो गया करके, तो फिर भेजे हवों। तो देखा, फिर चला लाए बर भेजे हूँ। तो एला एदे रोल करही मोर बेटा। फिर चलत हूँ, अभी आने वाला है, पहुँचने वाला है। हल्का से तेल लगाए बर लगथे संगवारी हो, ऐसे में समझ नहीं आही। तो ये हरे देखो, हमर मोमोज ह स्टीम होथे संगवारी हो, काबर कि पानी वाला ही बहुत ज़्यादा पसंद है। तो चलो, मैं जात हूँ, रोल करके दे मोर बेटा मोला। तो अभी देखो, रोल करके दे संगवारी हो अपन, लेकिन मैं अभी नहीं खाऊँ, काबर कि अभी तो बर्तन वगैरह सकेलना है, हाथ वगैरह धोना है, तेकर बाद खाबो। अपन बनाए वाला ला मोर बर एक ठो दे दे संगवारी हो। अब ये हरे मोर बेटी ला मोमोज, मोमोज से मोला भूख लगत रहिस हे, तो जल्दी जल्दी गरम गरम एकदम निकालत हवे। थोड़ा सा बहुत ज़्यादा गरम है, चिपके हे, तो थोड़ा निकाल नहीं पावत हे। तो चलो फिर, ये दे देखो, मोला दे हे मोर बेटा ह मोमोज खाबो, अउ रोल करे हे ओला। तो चलो, एला खाबो।